मा पाहि पाहि समन्ता त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयस्त्वं तमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयं त्वं सच्चिदानन्दाय द्वितीयोदसि त्वं कालमयो विज्ञानमयोदसि सर्वं जगदितं तत्त्वो जायते सर्वं जगदितं त्वयैलेमेष्टि त्वं भूमिरापो नलो नभः तं चत्वारि वाक्यप्रदानि तं गुणत्रयातीत तं देहत्रयातीत तं मूलाधारतीतोदसि नित्यं तं शक्तित्रयात्मक तं योगिनो ध्यायन्ति नित्यं तं ब्रह्मस्त्वं तं विष्णुस्त्वं तं रुद्रस्त्वं तं अग्निस्त्वं तं वायुस्त्वं तं सूर्यस्त्वं तं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवस्वरोमि वर्णादितदनन्तर तारेण रुद्र एतत् मनुष्यरूपम् अकारो पूर्वरूपं नादसन्धानी सहिता सन्धि शेषा गणेशविद्या गणकऋषि निछुत गायत्री छन्दः गणपति देवता ओम गण गणपते नमः वक्रतुंड एकदंताय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्।